शुआज रसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असां चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूर करियो। अवल अल्लाह अलीम आला आलिम जो धणी, अवल अल्लाह अलीम आला आलिम जो धणी, कादिर पंहिंजी कुदरत सी काइम आ कदीम, वाली वाहिद वहदहू राज़िक रब रहीम, सो सारा सचो धणी चए हमद हकीम, करे पाण करीम जोड़ूं जोड़ जहान जी, वहदहू ला शरीक लहू जन अतो सिंह ईमान, तन मनियो मोहम्मद कारण कल्ब सान लिसान, ओ फाइक में फरमान ओतड़ कहन ओलिया, ओतड़ कहन ओलिया सतड़ गुया सालिम, हेकाई हेक थिया अहद सी आलम, बेबहाव बालम आगे कया अगई, आगे कया अगही निसोरोई नूर, ला खौफ अलैहिम वला हम यहज़नून, सचन कोन्हे सूर, मोले कयो मामूर अंग अज़ल में उन जो, वहद जे वधिया इल्लल्लाह सी ओरी, हयो हकीकत गडियो तरीक़त तोरी, मारफत जी माठ सी दिस अंदर डोरी, सुख न सुता कदहीं वेही न वोड़ी, कुल हुयूं पोरी आशिक अब्दुल लतीफ जय, वहदहू ला शरीक लहू बुधो न बोड़ा, के तू कीअं सुआ जे घट अंदर घोड़ा, गारही दे बूढ़ा जत शाहिद थींदई सामा, वहदहू ला शरीक लहू उहो वहाइज बी, खटी जे हाराई हंध तुंहिंजो ही, पाणा चमदे पी भरे जाम जन्नत जो, वहदहू ला शरीक लहू ए हेकड़ाई हक, बियाई खे बुक जन विधो से वरिया, सर ढूंढिया धड़ न लहा धड़ ढूंढिया सर नार, हथ करायूं आंगरियूं वया कपजी कां, वहदत जी वहां जे वया से वढिया, आशिक चयमो उनखे मकई चय माशूक, खालिक चयम हाम तूं मकीअं चय मखलूक, सलज तुह सलूक जो नाकिस्यां नंगियो, वहदतां कसरत थी कसरत वहदत कुल, हक हकीकी हेकड़ो बोली बीयम भुल, वो हला चो हुल बा अल्लाह संदो सजणी, पाणी जुल जलाल हू पाणी जान जमाल, पाणी सूरत पिरीअ जी पाणी हुस्न कमाल, पाणी पर मुरीद थिए पाणी पाण ख्याल, सब सुभोई हाल मंझाई मालूम थिए, पाणी बसे पाण खे पाणई महबूब, पाणी खलकी खूब पाणी तालिब तंहिंजो, पड़ाडो सो सड वरवाई जो जिय लही, हुआ अगही गड ॿुधण में ॿ थिया, एक कसर दर लख कूड़ी कणस कड़खणी, जेधां करियां
परख तेधां साहिब सांभो कूड़ियन कयाऊं तुहजूं लखन लख हजार जे सब कहें जे सी दर सुन धारूं धार प्रेम तुहजा पार केड़ा चई कीअं चवां सबका प्रियाई कोन पुजे सबका प्रियाई कोन पुजे नीह नेणी गण गाल्हवो जा चिताइम चत में सजण साथो बुझे लात जा लतीफ चे सड तुंहिंजे सुजे। वीडियो सुठी लगी है तो पंहिंजे दोस्तन के शेयर जरूर कंदा चैनल के सब्सक्राइब लाइक कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार जरूर कंदा शुक्रिया।